रउआ सभे जो नीचे ही फोटो देखतानी खेसारी लाल यादव और समर सिंह के कुछ दिन पहले ऐसा विवाद चलत रहे कि समर सिंह 200 आदमी के लेके गए खेसारी लाल यादव के मारे खातिर। समर सिंह ये भी बात बोलन कि 500 के औकात नहीं खे, टीवी पर प्रचार हो गई, मतलब जे भी अशब्द बात बोलने खेसारी लाल यादव के। अब कुछ ऐसा देखे के मिले ताटे नीचे पर फोटो देख सकता नहीं कि समर सिंह और खेसारी लाल यादव के एक साथ फोटो वो स्माइल में। कई फोटो खेसारी लाल यादव अपना से खिंचवैले बनी कि समर सिंह अपना से मतलब फोटो लेके खिंचले बनी। ये बात के कहाँ तक सच बा झूठ बा आई वीडियो में हम के बताई। सबसे पहले हम बता दें खेसारी लाल यादव केहू के मोबाइल से लेके फोटो ना खींचनी, जे भी फोटो खींचेला ऐसे अपना अपना मोबाइल से खींचेला। वहीं पे मतलब बहुत स्टार लोग गए रहे बर्थडे पार्टी में, जहां पर कि समर सिंह भी गए रहन। वहीं पे खेसारी लाल यादव मतलब सब के फोटो खिंचवाते रहे खेसारी लाल यादव के साथ। समर सिंह अपना से मतलब अपना से समर सिंह लेके कि भैया हम साथ एगो फोटो खिंचवा ली खेसारी लाल यादव जी। तब खेसारी लाल यादव को कहले कि ठीक बा तारा साथ एगो फोटो खिंचवा ली तनी। इहे बात बाटे समर सिंह एगो फोटो खेसारी लाल यादव के खींच ले और सोशल मीडिया पर अपलोड कर दिले। वो पे विवाद चला था कि समर सिंह और खेसारी लाल यादव एक होल बोलो, अब एक भइल बोलो कि ना, लेकिन फोटो बहुत तेजी से वायरल होता।